गमन जी दुनिया में ख़ुशियूं पिया ॻोल्हियूं, दिल जे टुटल हिस्सनि में सुकून पिया ॻोल्हियूं। राति जी ऊंदाईअ में रोशनी पिया ॻोल्हियूं, तुंहिंजी यादि जी राहनि में जनवरी पिया ॻोल्हियूं। वक़्त जे विकिरण में साथ पिया ॻोल्हियूं, बेवफ़ा माण्हूअ में वफ़ा पिया ॻोल्हियूं। ज़िंदगीअ जे रस्तनि ते उमेद पिया ॻोल्हियूं, दिल जी वीरानीअ में ईद पिया ॻोल्हियूं। दर्द जे समुंड में किनारो पिया ॻोल्हियूं, तुंहिंजे नाले में सियारो पिया ॻोल्हियूं। दोस्तनि जे विच में पंहिंजा पिया ॻोल्हियूं, दुश्मन जे दिलि में दुआ पिया ॻोल्हियूं। तुंहिंजे वञण खां पोइ ख़ुशबू पिया ॻोल्हियूं, ख़ाली यादनि में तुंहिंजो प्यार पिया ॻोल्हियूं। उस्तादनि जे अल्फाज़नि में सच पिया ॻोल्हियूं, ज़िंदगीअ जे हर राज़ में रब पिया ॻोल्हियूं। दिल जे टुटल आवाज़नि में साज़ पिया ॻोल्हियूं, ख़ामोशियुनि जे अंदर में आवाज़ पिया ॻोल्हियूं। आख़िरकार हिन दुनिया जी हर राज़ में मोहबत जो को अंदाज़ पिया ॻोल्हियूं, मोहबत जो को अंदाज़ पिया ॻोल्हियूं, मोहबत जो को अंदाज़ पिया ॻोल्हियूं।